ज्वजलपा। थौं नं बुधबाः, जि खः छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगः दुने पासा, जि सुलिन्द्र शाक्य। थ्व सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः ज्वना वये धुन थ्व हे इलय्। अले वंगु वाः थें नं थौं नं छम्ह पाहां दी। अवश्य थौं नं छम्ह म्ये हालामि कलाकार खः। गुम्ह म्ये हालामि कलाकार, वय्कलं चाहिँ दुई पाइला लिसें म्ह्याय्मचा, अन वया पञ्चेबाजा, अन लिसें जिगु बैंसय् व कथंया वय्कलं एल्बमत या सिडीत पिकनादी धुंकल। थुगु झी नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त वय्कः नाप हे खँल्हाबल्हा लुधंक स्वयादिसँ, यइपुक स्वयादिसँ, थ्व हे इनाप यानाच्वना। छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु, लसकुस दु। अले थुकथं थ्व थाकु ई खः, लकडाउन ई, कोरोना ल्वचं ख्यांचुं ई। हजुर। आः छि छम्ह व्यवसायी नं खः। अले व इलय् थ्व नियम गय् यानाः पालन यानाच्वनादिया? आः नियम पालन धयागु चिज गु हिसाबं चाहिँ मतलब सरकारी पाखें चाहिँ अथवा चाहिँ गु हिसाबं चाहिँ माध्यम पाखें चाहिँ थःगु किसिमं चाहिँ थुकियात चाहिँ अथे यायेमाः धयाः चाहिँ धयाच्वंगु दु। व हिसाबं यानाच्वनागु खः चाहिँ, जस्तै चाहिँ झी छगू होम क्वारेन्टाइन धायेमाल। छेँय् तुं च्वना, अय् हिसाबं तुं यानाच्वना, जस्तै आः गनं पिहां वने धाःसा चाहिँ मास्क स्यानिटाइज युज याना, ग्लोभ्स, हजुर। पसः दुम्हय्सित गु सरकारं नियमपूर्वक गु झी दूरी तयाः गु तापाके माःगु दु, व कथं जुयाच्वंगु दु ला कि मदु? छिसं धयादी थें नकतिनि जिगु व्यवसाय छगू नं दु। छगू चाहिँ खाद्यान्न व्यवसाय खः जिगु। खाद्यान्न व्यवसाय चाहिँ जुन सरकारं चाहिँ छगू टाइम चाहिँ खोले यायेमाः धाःबलय् छगू चाहिँ जितः दकलय् पहिला धाःबलय् चाहिँ जुन थ्व चाहिँ कोरोनाया प्रति अथे जुबलय् छगू मनं जुन छगू त्रास नं जुल। अले अय्सां चाहिँ आः व थ्व व्यवसाय, खाद्यान्न व्यवसाय चाहिँ चाय्केमाः, जनताया लागि, पब्लिकया लागि चाहिँ सुलभ यायेमाः धइगु जुन खँ वल, व जुबलय् चाहिँ आः चाय्केमाः धइगु छगू त्रास ला जुया जुल। अय्नं तबि नं अके चाहिँ छगू पसः चाय्कूसां जस्तै चाहिँ छिसं नक धाये जिगुपट्टि सटर चाहिँ पसः दुसां नं निगू स्वंगू सटर दु। छगू जक सटर चाय्काः अके चाहिँ छगू चाहिँ डिस्टेन्स मेन्टेन यानाः चाहिँ अय् हिसाबं चाहिँ जिं सञ्चालन यानाच्वनागु दु का चाहिँ। दुने, आः छि छम्ह कलाकार खत, छम्ह व्यवसायी नं खत, हजुर। खँ जुयाच्वंगु हे खः। त व कथं खःसां नं गु व्यवसायीतय्सं स्पेसल थ्व नयेगु ज्वलनय् गु भाः थिकना मियु, व हे इलय् कालाबजारी यायु। हजुर, हजुर। व कथं छिगु मनय् गय् च्वं, वय्कःपिन्सं छु कथं याना, छाय् यानादिउ खः थें च्वं? छाय् वय्कःपिं मसी ला, कोरोना थिल धाःसा मसी ला? खः, खः। व चाहिँ आः कोरोना थिल धाःसा ला झी थः, झी थ्व धइगु चिज, थ्व थुइत, थ्व गरिब, थ्व धनी, थुइत थिउ मथिउ धइगु ला जुइ हे मखु अवश्य नं। तर व कथं कालाबजारी याइपिं नं आः गुलिसिनं दु। गुलि गुलिसिनं चाहिँ छगू चाहिँ गय् धाः, व व्यवसाय नं चाहिँ पक्का नं थिकना हःगु नं जुइ फु। सपोज लागि चाहिँ वं जुन वं हयेबलय् थासय् चाहिँ वं थिकना हल धाःसा, वं चाहिँ थिकना तुं मीमाः अवस्था चाहिँ व कालाबजारी जुइ मखु। तर व चाहिँ सपोज लागि वं दुपट्टि चिज नं चाहिँ अझ चाहिँ थिकना मिल। सपोज लागि चाहिँ फिक्स प्राइस दुपट्टि चिज, सपोज जस्तै फर इक्जाम्पल लागि चुरोट अथवा चाहिँ ग्यास हे जुल। इपिं चाहिँ ला फिक्स प्राइस दुपट्टि चिज जुल नि। व फिक्स प्राइस दुपट्टि चिज चाहिँ थःके दय्क दय्क नं चाहिँ बिस्काः चाहिँ व मियाः कालाबजारी याः चाहिँ व चाहिँ जितः चाहिँ खासै अथे मजू का, बांलाः ताः मवः। व कथं छि मनय् गुकथं अथे लोभ ब्वमलं ला? लोभ धइगु चिज ला छगू व्यवसाय धइगु चिज ला खास न्हापांसां नं थ्व सेवामूलक जूसां नं छगू चाहिँ नाफामूलक नं खः। अय् जुयाः चाहिँ छगू मिनिमम प्राइस तयाः चाहिँ व्यापार व्यवसाय यानाच्वनागु नं दु। व यायेगुपट्टि चाहिँ जिगु एकदम भित्री आत्मा न्ह्याः जिगु अथे नं दु। व हिसाबं चाहिँ यायेगु, कालाबजारी मयायेगु धइगुपट्टि जिगु अथे दु का। तर सुनां छुता छुं कथं पतिं धस्वाकेगु चाहिँ थाय् मरु? आः तक ला मरु नि, याये नं मखु। छि बांलाः बिचाः खः। आः धाये छिगु थ्व संगीत ख्यःपाखे छकः क्वहां वये। छिगु संगीतय् छगू टर्निङ पोइन्ट जिगु बैंसं धाल। हजुर, हजुर। थ्व म्ये छिगु त अझ राजेश महर्जन धकाः म्हसीकल। यक्वसिनं छिगु म्ये यय्कल। हजुर। थ्व म्ये जन्म गुकथं जूगु खः? थ्व म्ये चाहिँ, थुके चाहिँ वरिष्ठ गायिका देविका वन्दना। वय्कः नाप चाहिँ हालागु म्ये खः। चाहिँ पासा भाइपिन्सं दक्वस्यां, दाजुकिजा सकस्यां चाहिँ माया यानाः चाहिँ थ्व म्ये बांनं लात। यक्व स्टेज प्रोग्रामतय् यक्व थासय् चाहिँ थ्व हे म्ये यानाः चाहिँ जितः यक्व सःतल, जस्तै छिकपिन्सं नं सःतादिल, थ्व हे तुं न्हापा जिं यक्व एल्बमत पिकाये धुन खः। तर अय्सां नं थ्व जिगु बैंसं यानाः चाहिँ छिकपिन्सं म्हसियाः अझ जिं जितः सःतादिल, यक्व यक्व सुभाय् छिकपिन्त। थ्व म्येयागु सिलसिला वनेबलय् चाहिँ जि दकलय् पहिला चाहिँ दुई पाइला धयाः एल्बम चाहिँ छपु जिं एल्बम पिकना। उकी चाहिँ च्यापु म्ये दुथ्याकाः चाहिँ छपु ति नेपाल भाषाया म्ये थःपिं थः नेवाः जुयाः चाहिँ थःपिं मां भाय्‌पिं नं छगू चाहिँ म्ये तयेमाः धयाः चाहिँ जिं अगय् चाहिँ छपु म्ये दुछ्याका। नेवाः भाषाया म्ये चाहिँ। व नाप नापं चाहिँ मेमेगु एल्बम नं जिं बिस्तारै पिकना यंका। तर अय्‌सां नं जिं चाहिँ एल्बम पिकायेबलय् चाहिँ छपु थःपिं मां भाय्‌पिं म्ये छपु चाहिँ तयेमाः धयाः चाहिँ जिं न्ह्याबलें अगय् दुथ्याका। दुथ्याका यानाबलय् अगय् क्रमय् चाहिँ छपु जिगु बैसं झी वरिष्ठ म्ये हालामि अथवा चाहिँ म्ये च्वमि, लय् चिनामि झी नील शाक्यज्यू। वय्‌कःयात चाहिँ जिं रिक्वेस्ट याना छपु जिं नं म्ये हालेमाल। छपु थथे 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 ज्वःम्ये छपु थथे दःसा बांलाः धायेबलय् चाहिँ वय्‌कलं जितः थ्व म्येया ट्युन न्यंकल। जितः एकदम बांलाः ताल। अले चाहिँ थ्व म्ये चाहिँ वरिष्ठ गायिका देविका वन्दना वय्‌कःयाथाय् चाहिँ जिं चाहिँ छगू नापं हालेगु छगू अथें जुयाच्वंगु खः। खँ जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ थथे थथे म्ये छपु दु धयाः चाहिँ वय्‌कलं चाहिँ, आः वय्‌कः ला छगू स्टार कलाकार। आः झीपिं ला नकतिनि अथे याना वयाच्वंपिं मनूतय्‌त, वय्‌कलं हानं नेवाः नेपाल भाषाया म्ये नं हाला मदीनि। नेपालय् ला एकदम सुपरस्टार हे जुयाच्वंगु खः। अले थ्व नेपाली नेवाः म्ये चाहिँ जुन वय्‌कःलिसे हालेगु धयाः अथें जूबलय्, जि ला छम्ह नकतिनि ग्रोथिङ जुयाच्वंपिं, नकतिनि संगीतय् थ्यनाच्वंपिं, जितः ला वय्‌कःलिसे हालेगु दल ला जितः एकदमै अनिक। तर वय्‌कलं अय्‌सां चाहिँ छकलं एक्सेप्ट याना मदी। जितः चाहिँ व म्ये गइपिं खः, सुयु संगीत गथे खः, जिं हालिपिं स्टाइल गथे खः, वय्‌कलं यक्व स्वयादिल, यक्व चाहिँ अथें यानादिल। अले थ्व म्ये मतलब ट्र्याक दय्‌काः यक्व प्र्याक्टिस याना वय्‌कलं जितः चाहिँ यक्व थ्व थासय् चाहिँ थथे स्टाइलं का, थथे स्टाइलं या धयाः यक्व स्यनादिल। जि पर्फेक्ट छकलं अथें जुल मखु। वय्‌कलं यक्व अथें याना चाहिँ लगभग झन्डै 3-4 महिना ई काल। ई काल थ्व म्ये अथें यायेगु लागि। अले लास्टय् चाहिँ नि वय्‌कलं चाहिँ ठीक जू धइगु हिसाबं चाहिँ जितः चाहिँ पर्मिसन बियाः चाहिँ थ्व म्ये यानागु खः। जिगु बैसं। अले तुनि, उल्टक ई काये धुंसां नं वय्‌कः छम्ह नांजाःम्ह नेपाःयाम्ह कलाकार खः। हजुर। वय्‌कलं झी थ्व नेवाः म्येया लागि वय्‌कलं गुकथं ग्वाहालि यानादिल वय्‌कलं? वय्‌कलं चाहिँ जस्तै छिसं धयादीगु हिसाबं चाहिँ थुके चाहिँ छुं पारिश्रमिक का ला गय् धइगु हिसाबं चाहिँ खँ न्यनादीगु चाहिँ। वय्‌कलं चाहिँ थ्व नेपाल भाषाया लागि चाहिँ एकदमै हर्टली हेल्प यानादीगु खः। नाप नापं चाहिँ आः जस्तै थ्व म्ये चाहिँ वय्‌कलं चाहिँ रेकर्डिङ क्रमय् यक्व ग्वाहालि नं यानादिल। रेकर्डिङ क्रमय् चाहिँ वय्‌कलं ग्वाहालि प्लस चाहिँ छुं नं पारिश्रमिक मकासे यानाबिल। नाप नापं चाहिँ भिजुअल क्रमय् नं वय्‌कलं च्वनादीगु खँ धयाः चाहिँ वय्‌कलं अझ थ्व भिजुअलय् च्वनादीगु अझ सुनमा सुगन्ध धाःथें नं अझ झन् बांलाःगु खः। दुने गथे कि आः खय्‌त ला झी नेपाल भाषा, वय्‌कलं छम्ह नेवाः खः प्रधान। हजुर, हजुर। तर अथे खःसां नं झी नेवाः दुने नं मेपिं यक्व हालिपिं कलाकार दु। तर छगू नांजाःम्ह नाप हालाः थः अझ नांजाःगु हिसाबं छगू लोभ ब्वलंगु खः ला कि? छगू चाहिँ थः नकतिनि ग्रोथिङ जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ वय्‌कःपाखें नं छगू अझ छुं जुइ ला धइगु छगू आश ला खः, एकदम फ्र्याङ्कली धायेमाःसा। वय्‌कःपाखें छगू अथें जुइ नं खः। छगू चाहिँ आः वय्‌कःलिसे हालादिया धाःसा चाहिँ थः नं छगू चाहिँ थःगु नं छगू स्ट्यान्ड दइ धइगु हिसाबं नं चाहिँ जिं छगू आँट यानाः चाहिँ वय्‌कःयात रिक्वेस्ट यानाः चाहिँ थ्व हालागु खः। थ्व दुने खय्‌त ला थ्व म्ये स्वयेबलय् आपालं धिबा खर्च जूगु खने दु। वकथं छगू थौंकन्हय् झी खय्‌त ला नेवाःतय्‌या धिबा मरु, नेवाःतय्‌या कमय् बमलाः। या उकथं जुयाच्वंगु इलय् नं छिसं वकथं म्ये यक्व खर्च यानादिल। थुकथं गुकथं आँट वःगु खः ले सा? थुके खासय् यक्व खर्च दु धयाः खासय् यक्व ला खर्च मखु। यक्व पासाभिपिन्सं चाहिँ छगू चाहिँ ग्वाहालि कथं यानादीगु जुयाः चाहिँ मिनिमम हे धिबा चाहिँ खर्च जूगु खः थुके। खासय् छगू जुन चाहिँ एकदम हाई क्वालिटी वल धाइ उलय् चाहिँ थ्व भिजुअलय् चाहिँ अथे हिसाबं चाहिँ। तर यक्वसिया पासापिन्सं सकसियां ग्वाहालि यानादीगु जुयाः खास चाहिँ थ्व जिं याःगु चाहिँ अथे जूगु खः। जस्तै जुन व भिजुअलय् च्वनादीपिं, ब्याकग्राउन्डय् च्वनादीपिं पासापिं जुल। वय्‌कः पासापिन्सं जितः छुं भतिचा ग्वाहालि यानादिल। वय्‌कः सकसियां चाहिँ भतिभति ग्वाहालि यानाः चाहिँ छगू पुचः दय्‌काः चाहिँ म्ये तयार जूगु चिज खः थ्व। धाइबलय् आः थ्व छिगु थ्व हे म्ये झी स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं भाजु मय्‌जुपिन्त अथे निज्वः पिज्वः न्यंकादिल धाःसा। थ्व जिगु बैसं, जिगु बैसं नि कि? ओके। दक्वसिबें न्हापा ला थ्व म्ये च्वमि, लय् चिनामि झी नील शाक्यज्यू खः। अले थ्व म्ये चाहिँ जुन छिकपिन्सं यय्‌कादीगु भिजुअलय् म्युजिक भिडियो डिरेक्सन चाहिँ झी सुरेन्द्र तुलाधरज्यू वय्‌कलं यानादीगु खः। आः थ्व म्ये हालेत ला खास चाहिँ झी वरिष्ठ गायिका देविका दिदी नं माःगु खः। अय्‌सां नं वय्‌कः मदीसां नं वय्‌कःया पार्ट नं जिं तुं हालाः चाहिँ छकः अथे यंके। ओके। जिगु बैसं धाल जि ला ल्यासे जुया वल रे। यंकि रे यंकि छन्त दाइचा माया चिना, माया चिना। छंगु बैसं धाल, छंगु बैसं धाल छ ला ल्यासे जुया वल रे। छंगु बैसं धाल छ लल्यासि जुया वल रे। धन्दा कायेम्वाः मय्जु छं, छन्त जिं हे यंके माया चिना। धन्दा कायेम्वाः मय्जु छं, छन्त जिं हे यंके माया चिना। यक्व यक्व म्ये हालादिल, झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त अवश्य यय्कादिल। गुम्ह कलाकारया म्ये खय्त ला एल्बम न्हापा पिहां वःगु दु। अथे खःसा झी टिभी पाखें, थ्व नेपाल च्यानल पाखें गु स्वयादिल, वय्कःपिन्त अवश्य नुगलय् थिल भलसा कयाच्वने। हजुर। अले छिसं थ्व म्ये हाले धुंकाः गु आः टिभी वल, एफएमय् वल, हरेक कथं वये धुंकाः गु कथं बुलुं लोकं ह्वाना वल। हजुर। व अन्थाय् ई छकः कनादिसँ ले, थ्व म्ये मनूतय्सं गुकथं यय्कादिल, गु आः स्कुल स्कुलय् थ्व म्ये मस्तय्सं डान्स याःपिं खने दु। हजुर, हजुर। उ कथं प्रचार जुयावंगु खने दु। अन्थाय् लाक गय् महसुस जुल? छिसं उलिमछि म्ये हालादी धुंकल, तर अथे खःसां थ्व चेन्ज जूबलय् गय् ताय्कादिया? थ्व म्ये जुन म्ये हाला, म्ये रेकर्डिङ क्रमय् नं चाहिँ जितः चाहिँ एकदमै उत्साह बढे जू का। एक त छगू वरिष्ठ गायकलिसे हालादीगु जुल। अले जुन जुन चाहिँ न्हापायापट्टि एल्बमत, न्हापायापट्टि म्येत रेकर्डिङ क्रमय् चाहिँ गुलि जितः चाहिँ भित्री आत्मां नं छगू चाहिँ हौसला वःपट्टि दु नि। थ्व म्ये रेकर्डिङ टाइमय् चाहिँ एकदमै हौसला दु। छाय्धाःसा चाहिँ व रेकर्डिङ क्रमय् चाहिँ झी वरिष्ठ गायिका देविका दिदी नापं दु जुयाः चाहिँ जितः अझ हौसला बढे जुल। हौसला बढे जू हिसाबं नं चाहिँ थ्व म्ये चाहिँ अझ चाहिँ बांलाना एकदम अथें जूपट्टि चिज खः। जस्तै थ्व म्येपट्टि छिसं धयादिल, रेकर्डिङ सिधल, रेकर्डिङ सिधल चाहिँ सकसियां बांला, एकदम बांला धया धयादिल। व नाप नापं चाहिँ आः जि छगू भिजुअल यायेगु लागि चाहिँ सकसियां पासापिन्सं छगू ग्वाहालि याना चाहिँ छगू बजेट दय्काः चाहिँ छगू भिजुअल यायेगु धया चाहिँ अथे याना। भिजुअल नं सोचाइ नं हिसाबं दु, बांलाः लात, दक्व बांलाः लात। अले आउटपुट पिहां वल, विभिन्न एफएम अथवा विभिन्न च्यानलय् चाहिँ म्ये बी यंका, थाय् थासय् बजे जुल। बजे जू क्रमय् चाहिँ सकसियां बांला बांला धया चाहिँ अथे यात। अले झी चाहिँ मतलब युट्युब च्यानल नं त, युट्युब च्यानल नं यक्वस्यां मनूतय्सं स्वया अथे यात, यक्वस्यां लाइक वल, यक्वस्यां कमेन्ट वल। जुजुं जुजुं चाहिँ थ्व म्ये चाहिँ न्ह्याथाय् गन पिकनिक वने, थः पिकनिक वने तुमले थः म्ये बजे जुयाः नि, ओहो, एकदमै खुसी, एकदमै हर्ष जितः। गन स्कुलया प्रोग्रामय् गन वनेबलय् चाहिँ थःम्हं सी मखु। स्कुल प्रोग्राम जस्तै चाहिँ जिगु म्ह्याय्‌यापट्टि स्कुलय् चाहिँ छगू प्यारेन्ट्स डेबलय् चाहिँ जि वनागु दु। वना चाहिँ अथे याना थःयापट्टि म्ये तुं बजे जुयाः चाहिँ, बजे याना चाहिँ मस्त प्याखं ह्वल। एकदमै खुसी का। अले नाप नापं चाहिँ गन गन प्रोग्रामय् जुयाच्वनीबलय् चाहिँ व हे म्ये हाय्काः चाहिँ अथे याइबलय् चाहिँ एकदमै, एकदमै दुने नं चाहिँ जितः एकदमै हर्ष, एकदमै खुसी जू। छिनाप पलख लिपा खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थौं झी थ्व सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस जिगु बैसं धाल गु म्ये हालाः लोकं ह्वाःम्ह कलाकार राजेश महर्जन नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। झी पलख दिपाः का। दिपाः लिपा हाकनं लसकुस यानाच्वना छिकपिन्त थ्व सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस। थौं छम्ह कलाकार नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। गुम्ह म्ये हालामि कलाकार, छम्ह व्यवसायी नं खः। वय्कः जिगु बैसं धाल म्येपाखें लोकं ह्वाःम्ह कलाकार राजेश महर्जन जु नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। सुभाय्। थ्व नकतिनि धात्थें नं छिसं थ्व दिपाः सिबें न्ह्यः खँ ल्हानादीगु खः कि थः गन ज्याझ्वलय् वंसा, गन मस्तय् प्रोग्रामय् वंसा या गन पिकनिक वंसा थःगु म्ये हाय्केबलय्, हजुर, व थःम्हं हालातःगु म्ये धकाः व जुइ। तर गुकी आः स्कुलय् धाये, न्ह्याथाय् वंसा थःगु म्ये व हाय्कूबलय् छितः म्हमसीबलय् भचा गय् च्वं, मतलब भचा दुःख मताः ला थें? सपोज फलां म्ये हालाम्ह छि हे खः, तर अय्सा छितः म्हसी मखुनि। सपोज या थःम्हं धाये मास्ति वः, जिं थ्व म्ये हालातःगु धकाः छुं अथे उलुल अथे वं? अथे गुलिगुलि दक्वसिबय् न्हापा न्हापा ला अथे जू। लिपा चाहिँ प्रायः मनूतय्सं चाहिँ थ्व म्ये हालातःम्ह धयाः चाहिँ स्यू का। सिया वल। गन वन धयाः धाःसा चाहिँ मनूतय्सं चाहिँ, ए, थ्व म्ये हालातःम्ह मनू धयाः चाहिँ क्यनी छु। जस्तै लँय् वनीबलय्, अथवा चाहिँ नकतिनि छिसं धयाथें जिगु व्यवसाय दु छगू। व्यवसाय पसलय् च्वनाच्वनीबलय् चाहिँ मनूतय्सं चाहिँ म्ये गुलिसं चाहिँ म्ये हाला वनी छु। म्ये हाला थःत न्यंके माः थें। म्ये हाला वनीपिं नं दु। गुलिसं चाहिँ व जिगु बैसं हालातःम्ह धाःम्ह वया का धयाः क्यना वनी छु पसलय्। अथे क्यना वनी, गन लँय् वनीबलय् नं, गन वनीबलय् चाहिँ मनूतय्सं क्यनी। तर छकः निकः दकलय् पहिला न्हापा न्हापा चाहिँ मनूतय्सं चाहिँ छकलं क्लिक मजूगु टाइमय्, व टाइमय् चाहिँ प्रोग्रामय् अथे मनूतय्सं अथे याःबलय् चाहिँ थ्व हे धयाः मनूतय्सं म्हसी मखु जुइ सायद। अथे थ्यंक ला मजू जितः चाहिँ, फर्स्ट फर्स्ट टाइम अथे जुया चाहिँ। तर गुलिसिनं चाहिँ जिं अथे अनुभव चाहिँ मयाना। थःगु म्ये अथे जुयाच्वंबलय् थःत म्हमस्यू अथे चाहिँ मजू का। आः धाइबलय् गथे कि न्हाचः धयादिल कि छि देविका प्रधान, वय्कः छम्ह नांजाःम्ह कलाकार नाप म्ये हालेगु ह्वःताः चूलाःगु खः। वय्कःपाखें व कथं म्ये हालाः, नापंगु म्ये हालादिल। वय्कःपाखें विशेष ज्ञान छु कयादिया ले छिसं? विशेष ज्ञान धइगु चिज ला अथवा झी संगीत क्षेत्रय् यक्व मतलब म्ये हालेबलय् रेकर्डिङ क्रमय् चाहिँ थथे याना यायेगु बांलाः धइगु चाहिँ अथे यक्व त वय्कलं सुझाव, वरिष्ठ कलाकारपाखें चाहिँ झीसं यक्व चिज सय्का। धायेमाःसा धात्थें टेक ग्वःकं नयादिया? मनय् ग्याना। थ्व जिगु रेकर्डिङ क्रमय् थुकी ला टेक ला नल। भचा अथे जुल। वय्कःया न्ह्यःने हालेबलय् भचा आँट ला भचा याः वये अथे खः। तर जिं धाइ नि न्हाचः धाःथें त मेगु मेगु न्हापा रेकर्डिङ क्रमय् स्वयां थ्व रेकर्डिङ क्रमय् जितः अझ ऊर्जा बढे जू थें दु नि। टेक ला नल, थ्वकः धयाः ला अथे मजू। त टेक ला भचा नर्भस चाहिँ भचा जुल। नर्भस चाहिँ भचा नर्भस जू। प्लस छगू ऊर्जा आँट नं छगू चाहिँ बढे जू का। आः थुगु हिट नवये हिसाबं खः। अले अनं लिपा वय्कः नाप थौंकन्हय् कन्ट्याक्ट जू कि मजू? या वय्कलं, ए भाइ, मेगु नं म्ये दःसा जितः नं बियादिसँ, छुं अथे खबर वःगु दु? हजुर, जितः थ्व म्ये झी नेपाल भाषा चाहिँ एकदम लोकंह्वाः। अले नाप नापं चाहिँ मेगु म्येत नं चाहिँ यक्वस्यां धया नं च्वंगु दु, तयार याना नं च्वनागु दु। मेगु नेपाल भाषाया म्येत वय्कः नाप तुं हालेगु धया चाहिँ। थ्व म्ये नेपाल भाषा चाहिँ गु हिसाबं चाहिँ लोकंह्वाः, गुलि हिसाबं बांलात, वरिष्ठ गायिका देविका दिदीत चाहिँ थ्व नेवाः म्ये हिट जूगुलिं पाखें चाहिँ वय्कःत चाहिँ यक्वस्यां चाहिँ नेपाल भाषा म्ये चाहिँ एकदम बांलाः धइगु हिसाबं वय्कःत नं यक्वस्यां धाःगु दु खनी। छगू चाहिँ वय्कःयापट्टि छेँ चाहिँ बुटवलय् नेवाः समुदाय खः। नेवाः समुदाय जुया चाहिँ वय्कःत यक्वस्यां अथे याःगु जुया चाहिँ छपु आः मेगुपट्टि नं याःगु धया चाहिँ जिपिं प्र्याक्टिस अय् हिसाबं यानाच्वनागु ला दु। तर थ्व स्वयां न्ह्यः चाहिँ जिमिसं चाहिँ लगभग 4 महिना दत। दिदीया रिक्वेस्टं। छपु चाहिँ जितः वय्कलं छगू, अझ छगू जितः मेगुपट्टि अपर्च्युनिटी ब्यू धायेमाल। वय्कलं छपु जि न्हापा झी नेपाल भाषा जक मखु, नेपाली भाषां नं जिं म्ये हाला, एल्बम त पिकनागु जुया चाहिँ। वय्कलं छपु चाहिँ जितः नेपाली म्ये चाहिँ डुएट सङ यायेमाल धया चाहिँ जितः चाहिँ एकदम रिक्वेस्ट, वय्कलं जितः चाहिँ छगू अपर्च्युनिटी ब्यू धायेमाल धयादिल। जि वय्कःथाय् वना, प्र्याक्टिस याना, व नं यक्व टाइम लगे जुल। यक्व प्र्याक्टिस याना, यक्व अथे याना। व चाहिँ झी च्वमि चाहिँ झी नां चाहिँ ठ्याक्क ल्वःमन। वय्कः हिसाब, अले सन्तोष श्रेष्ठ चाहिँ नेपाली आधुनिक म्ये, नेपाली चाहिँ थ्व फिल्म म्ये चाहिँ व कम्पोजर, वय्कःयापट्टि कम्पोज खः। थ्व चाहिँ डुएट सङ हे खः। वरिष्ठ गायिका देविका दिदी, व जिं चाहिँ पिकना चाहिँ आँखी झ्यालय्मा धाःपट्टि म्ये छपु चाहिँ जिमिसं पिकना। अकय् भिजुअल नं जुल, बांलाःपट्टि रेस्पोन्स नं वल। युट्युबय् मतलब मिलियन्स नं कटे जुल, एकदम बांलाःपट्टि रेस्पोन्स वयाच्वंगु दु। थ्व म्येपाखें चाहिँ यक्व वरिष्ठ गायिका देविका दिदी नाप चाहिँ यक्व प्रोग्रामय् चाहिँ डुएट सङ धया चाहिँ जिपिं स्टेज पर्फर्म यानागु दु। उखुन्हु तिनि लगभग थ्व म्ये धुंकाः हे छगू चाहिँ देविका म्युजिकल नाइट धया चाहिँ छगू प्रोग्राम जूगु दु। व प्रोग्रामय् चाहिँ थ्व जिगु भोइसं नं छगू लाइभ हे हाला। नाप नाप चाहिँ व आँखी झ्यालय्मा नं चाहिँ व नं चाहिँ दिदी नाप चाहिँ लाइभ म्ये हालेगु धया चाहिँ एकदमै खुसी का। जिगु ट्र्याक हे हालेगु, लाइभ हे हालेगु नं एकदमै भास्ट डिफरेन्ट खनी। खः, खः। अले चाहिँ विथ म्युजिक हालेगु चाहिँ एकदमै बांलात। तर व टाइमय् चाहिँ लायन्स क्लबमा याःबलय् चाहिँ थ्व प्रोग्राम चाहिँ याःबलय् चाहिँ म्ये अथे याःबलय् चाहिँ थ्व जिगु भोइसं थुलि हुटिङ वल कि, थुलि हुटिङ वल कि नि। एकस्वय् चाहिँ व स्टेज चाहिँ पुरा नेवाःत जक थें च्वं जिबलय्। मेगु म्ये चाहिँ थ्व म्ये चाहिँ जिगु भोइसं चाहिँ उलि हुटिङ वल। लोकंह्वात। लोकंह्वात, हजुर। चाहिँ वय्कः नाप चाहिँ यायेगु क्रमय् चाहिँ दु, जस्तै थ्व म्ये जुल, अथवा चाहिँ थ्व आँखी झ्यालय्मा जुल, मेगु मेगु स्टेज प्रोग्राम लागि चाहिँ यक्व जुयाच्वंगु दु। दिदी नाप चाहिँ मेगु थाय् नं अझ मेगु प्रोग्राम स्टेज जस्तै चाहिँ उखुन्हु थ्व झी थ्व कोरोना चाहिँ ब्रेक जुल। जुल, खः, खः। मखुसा चाहिँ देविका नाइट धया चाहिँ पोखराय् जुइत्यंगु प्रोग्राम। उखि प्रोग्रामया लागि प्र्याक्टिस नं याये धुन खः। थ्व चाहिँ मतलब थ्व डिसेम्बरया लास्ट लास्ट पाखे जुइ धया चाहिँ खँ जूगु खः। थ्व कोरोना चाहिँ ब्रेक जुल। समस्या प्याहां वल। धाःबलय् छिसं व कथं संगीतय् गु न्हापा छिसं पिकनादीगु कथं गथे कि दुई पाइला, म्ह्याय्मचा, अनं वया पञ्चेबाजा, व पिकनादी धुंकाः गु छिगु जिगु बैंसय् न्हाचः धाइकथं छिगु लाइफय् या छिगु म्युजिक क्यारियरय् छगू टर्निङ पोइन्ट। हजुर, हजुर। व जूगु खः, व कथं छितः फलिफाप जुयाच्वंगु दु। हजुर, अले बांलाच्वंगु दु। बांलाच्वंगु दु। अले आः छिसं गु सय्कादीगु ज्ञान खः, दइ नि, आः जिं पिकाइबलय् आः थथे किसिमं चाहिँ नि एल्बम पिकाये, या थथे किसिमं म्ये पिकाये धकाः उकिया लागि आः थ्व लकडाउन धुंकाः गय् तयार जुइ थें च्वं? थयु हे धाये ला अथे मजू। थ्व हानं थ्व संगीत क्षेत्रय् धइगु चिज थयुपट्टि पिकाल लागि चले जुइ, थयुपट्टि पिकाल लागि बांलाइ धइगु चिज नं धाये मफु चिज खनी थ्व नि। गु चिज चाहिँ एकदमै बांलाके, एकदमै याये याइपट्टि चिज चाहिँ खासै बांमलाये नं फु। खः, खः, खः। मखु, ठिकै जू धइगु हिसाबं यात लागि नं बांलाः नं फु। तर अय्‌सा चाहिँ संगीत लागि थथे धया चाहिँ मरु। छपु चाहिँ छु महर्जन खः, नां ल्वःमन जिं आः ठ्याक्क अथे याये मफुत। वय्‌कलं छगू चाहिँ वय्‌कःया च्वसा व छगू चाहिँ म्युजिक कम्पोज चाहिँ छगू बियादियो दु। डुएट सङ लागि धया चाहिँ। व म्ये लागि छगू तयार यानाच्वना दु। कम्पोजिसन वया जुल। एरेन्ज लागि नं, बिट नं, खास एरेन्ज चाहिँ सिमरः नि अथे यानाच्वना दु। सायद याकनं अथे याःगु यानाच्वना। थ्व झी लोकंह्वाःगु म्ये नं खँ नं जुयाच्वंगु खः, छिया म्ये खः। हजुर। थ्व युट्युबय् या व कथं तल कि थुलि क्रस यायेमाः, उलि क्रस यायेमाः धाइ, अनंलि छितः धिबा वइ धकाः धाइ। हजुर, हजुर। आः छिगु म्ये नं सायद यक्व क्रस जुल जुइ। जुल। गय् खः, धिबा छुं कथं वयाच्वंगु दु? थ्व झीगु नेपाल भाषायापट्टि जुन चाहिँ युट्युबय् वयाच्वंगु हिसाबं मिलियनय् क्रस जूगु दु। थ्व चाहिँ लगभग 15 लाख चानचुन हे थ्यंगु थें थ्व म्युजिक झीपट्टि युट्युब भ्युअर्स चाहिँ, हजुर, जिगु बैसं चाहिँ। थुके चाहिँ थ्व मन्त्र दिव्य धाःपट्टि च्यानलपाखें चाहिँ तःपट्टि खः थ्व। वय्‌कःपिन्सं धया नं च्वंगु दु, छिपट्टि चाहिँ थुकेपट्टि रोयल्टी वये धुंकूगु दु। छितः माल धाःसा गु टाइमय् वया अथे याये दु, व टाइमय् कयायंके फु धया नं च्वंगु खः। अय्‌सां जि चाहिँ आः थ्व भचा बढी नै जुइ कि। मतलब व धिबा चाहिँ हानं मेगुपट्टि म्युजिक भिडियो अथवा मेगु यायेत चाहिँ गाक्क चाहिँ वइ धइगु हिसाबं चाहिँ जिं आःतक का चाहिँ मवंनि का। तर वय्‌कःपिन्सं चाहिँ सःताच्वंगु दु। छिपट्टि रोयल्टी वये धुंकूगु दु। माल धया धाःसा चाहिँ का वःसां ज्यू। आः थ्व झी जगु बैसत पलख दिकाः छगू छु खँ ल्हाये धाःसा गथे कि छिसं नेपाल भाषा ख्यलय् दकलय् न्हापां हालादिउ म्ये गुबलय् लात? नेपाल भाषापट्टि दकलय् न्हापां जिं न्हाचः नं छितः छकः धया, एल्बम दुई पाइला। दुई पाइला। व एल्बमय् चाहिँ जिगुपट्टि जम्मा च्यापु म्ये दुथ्याःगु खः जिं। अक चाहिँ छपु चाहिँ मैल मैल छंगु मतिना धाःपट्टि म्ये छपु जिं अके दुथ्याःगु खः। व चाहिँ गथे धाःसा झीपट्टि टोलय् तुं च्वंपिं पासापिन्सं चाहिँ च्वये व कम्पोज याःपिं टोलय् तुं पासापिं खः। जो कि म्ये च्वमि चाहिँ झी निरज महर्जन व लय् चिनामि रत्नमान महर्जन। थ्व चाहिँ गथे धाःसा झीपट्टि न्हापा जुन झीपट्टि समुदायले गन चाहिँ भम्चा काः वनीबलय् व टाइमय् चाहिँ हालीपट्टि म्येत खः। तर थ्व एल्बम पिकायेगु क्रमय् चाहिँ छपु झी नेपाल भाषा म्ये नं दुथ्याकेमाः धयाः पासापिन्सं नं सुझाव बियादिल। अय्‌जाःगु थ्व म्ये छपु नि दुथ्याःगु खः। मैल मैल छंगु मतिना। अवश्य, थ्व हे म्ये छकः छिगु जिगु नेपाल भाषा ख्यलय् संगीतय् क्वहां छ्वये झ्वलय् छिसं हालादिउ म्ये निज्वः प्यज्वः ति न्यंकादिसँ छकः। दकलय् पहिला नेपाल भाषापट्टि रेकर्डिङ जूपट्टि म्ये खः थ्व जिगुपट्टि चाहिँ। अथे चाहिँ मैल मैल छंगु मतिना, मैल मैल छंगु मतिना, छंगु लुमन्ति अय्‌लाखय् दुबिना, छंगु लुमन्ति अय्‌लाखय् दुबिना, तिमि ला स्वया त्वनाच्वना, तिमि ला स्वया त्वनाच्वना। मैल मैल छंगु मतिना। धाले थ्व दुई पालय् धुंकाः लिपा थ्व म्ह्याय्‌मचा नं दु जुल थ्व म्ये खः? थ्व म्ह्याय्‌मचा दु मखु, म्ह्याय्‌मचा धयाः अलग्गै एल्बम दु। अलग्गै एल्बम दु। हजुर। थ्व चाहिँ दुई पालय् एल्बम चाहिँ च्यापु म्येलि चाहिँ छपु नेवाः म्ये, छपु नेपाल म्ये चाहिँ दुथ्याःगु खः। थ्व दुने व कथं याइबलय् गथे कि झीसं खस भाषा म्ये चाहिँ लास्टय् नेवाः म्ये तयेगु छगू चलन नं जूगु खः। हजुर, हजुर। व कथं तइबलय् झी सायद नेवाःतय्‌त यः नं फु जुइ फु, तर छुं मछि थें ताःपिं झीगु नेवाः मखुपिन्सं अथे छुं मधाल छितः? गथे कि थ्व गनं गनं नेवाः म्ये अथे बिचय् वल या छुं यंत्यं दइ नि। भचा मछि थें ताय्‌कूपिं। अथे ला मधाः, अथे हिसाबं चाहिँ खासै खँ जू चाहिँ मरु। जुन चाहिँ थ्व जिगु एल्बम जिं तयार याना चाहिँ छगू चाहिँ थ्व चाहिँ जि चाहिँ प्राइम म्युजिक धाःपट्टि कम्पनीपाखें चाहिँ पब्लिस यानापट्टि खः एल्बम चाहिँ। व टाइमय् चाहिँ म्ये बियंकूबलय् चाहिँ वय्‌कःपिं झन लय्‌ताल। छगू चाहिँ इपिं चाहिँ आः जुन व प्राइम म्युजिक धाःपट्टि छम्ह नृपेन्द्र ध्वज राणा धाःपट्टि अके मनूपट्टि खः। वय्‌कलं चाहिँ ओहो, थ्व नेपाली म्येत दक्व अथे दुथ्याःबलय् छगू नेपाली म्ये ला झन बांलाः धयाः वय्‌कलं खुसी जुल। छिसं धाःथें चाहिँ अथे अथे मताय्‌कू। बांलाःगु रेस्पोन्स ब्यूगु खः। वय्‌कलं झन खुसी खुसी जूगु वय्‌कः चाहिँ। थुलि थ्व संगीतया झ्वलय् छिगु क्वहां धुंकाः उसियां न्ह्यः छि प्रभाव दनि लिच्वः छु संगीतय् सु खनाः छि क्वहां छ्वइ खः संगीतय्? संगीतय् क्वहां चाहिँ, क्वहां वयो धइ मतलब चाहिँ न्हापां हे आः मचांनिसें चाहिँ संगीत क्षेत्रय् चाहिँ जितः भचा अथें जुल खः। नुगः दु जुल। स्कुलय् चाहिँ छुं प्रोग्राम जुल ला कि। स्कुलय् चाहिँ प्रोग्राम त जुइ नि, झी प्यारेन्ट्स डे प्रोग्राम जुल, अथवा चाहिँ सरस्वती पूजा प्रोग्राम, अयो प्रोग्रामय् चाहिँ जिं न्ह्याबलें चाहिँ अयो प्रोग्रामय् जिं पार्टिसिपेट जुया का। न्ह्यागुसां म्ये छपुसां हाल्यो, न्ह्यागुसां अथे याबलय् अयो हिसाबं चाहिँ यानाच्वनागु खः। अयो हिसाबं तुं जि चाहिँ अथे जुयावनागु खः। खला झीपट्टि पुर्खौली न्ह्याः चाहिँ बाज्यापिं, झीपट्टि समुदायलय् झी बाज्या चाहिँ बाँसुरी गुरु धाइ नि झीपट्टि। झीपट्टि छगू गुथिलि चाहिँ वाद्य गुरु। वाद्य गुरु चाहिँ खः। बाँसुरी पुइम्ह वाद्य खः। वय्कःपाखें तुं झीपिं अथे जुयावःगु धायेमाल का। न्यनागु कथं छिगु न्हापा ब्यान्ड नं दु धाःथें च्वं। ब्यान्ड ला न्हापा जिगु ब्यान्ड हे दु का, छगू चाहिँ निक्स ब्यान्ड धइगु दु। अले चाहिँ ब्यान्ड भाय् जुन आः थुके चाहिँ झी थ्व नेवाः भाषाया जक खँ जुल। अले चाहिँ जिगु दुई पाइला एल्बमय् चाहिँ छगू चाहिँ घर सल्लाह भइसक्यो, हो हल्ला चलिसक्यो, तिमीलाई लैजाने दिन नजिक आइसक्यो धाःगु छगू। व टाइम छगू भचा चले नं जूगु खः व म्ये। व टाइमय् चाहिँ जिगु ब्यान्डय् चाहिँ पासापिं तुं, जिं ब्याकअप ब्यान्डय् तयाः चाहिँ भिजुअल यानागु का थुके। अले चाहिँ ब्यान्डय् चाहिँ पासापिं तुं खः वय्कःपिं। अले लिपा चाहिँ जुन पासापिं चाहिँ गुलिं थःथःगु कारण चाहिँ गुलिं विदेश वन, गुलिं थः व्यवसाय लगे जुल। अ हिसाबं चाहिँ थःथःपिं थःथः थासय् वन। हजुर, जि चाहिँ अले थ्व म्युजिक चाहिँ छगू त्वःते मफु धायेमाल का। त्वःते मफु हिसाबं चाहिँ थुके तुं चाहिँ छगू व्यवसाय नाप नाप ज्वनाः चाहिँ बिस्तारै बिस्तारै थुके तुं कःघाना यंकाच्वना का जिं। छगू चाहिँ नि, थ्व बांलाःगु खँ खः। हजुर। तर अथे खःसां नं गु छिसं थःगु नुगः क्वसाय्काः व कथं छुं खर्च यानाः नेपाल भाषाया म्ये रेकर्ड यानादिल, म्ये नं हालादिल, छम्ह कलाकार धयाः म्हं नं सिल। हजुर, हजुर। तर अथे खःसां झीगु नेवाः गु मिडिया बल्लाः वयाच्वंगु दु। तर अथे खःसां नेवाः कलाकारत थ्व कथं म्वाये मफयाच्वंगु दु। गु कि छगू थ्व हे कथं प्रोफेसनल कथं जुइ मफयाच्वंगु दु। थुके छिगु बिचाः छु दु? झीथाय् खला थुके चाहिँ थ्व झी नेपाल भाषाया जक मखु कि नेपाली भाषां नं चाहिँ संगीत क्षेत्रय् लगे जुयाः चाहिँ दक्वस्यां संगीत क्षेत्रय् चाहिँ कमय् यानाः नयाच्वंपिं ला सायद कम हे जुइमाः। गुलिं गुलिं चाहिँ मनूत जक जुइ जुइ थ्व संगीत क्षेत्रं तुं कमय् यानाच्वंगु। अके माथि झी हानं थ्व नेपाल भाषा। नेपाल भाषा त झीगु थ्व सीमित थाय् जक अथे जुइगु जुल। अय्‌जुयाः चाहिँ वास्तवय् चाहिँ थ्व संगीत क्षेत्रं तुं छुं यानावने फल धाःसा चाहिँ बांलाःगु चिज खः। तर प्रायः मनूत चाहिँ छगू चाहिँ साइड जबया हिसाबं चाहिँ कःघाना वयाच्वंगु दु। थुकेत बांलाका वंका वंकेगु चाहिँ अथे जूगु चिज खः। तर अय्‌सां नं खासै झीगु नेपाल भाषा चाहिँ उलि अथे चाहिँ याये मफुनि थें तुं का जिं स्वयेबलय्। उकिया लागि छु याःसा जिल ले? झी प्रोफेसनल गय् यानाः जुइ फइ? प्रोफेसनल आः थथे हे धायेला अथे मरु। छु याये वा, झीके चाहिँ सीमित जक अथे जू जुया चाहिँ। छितः व कथं म्ये हाकेबलय् गय् यानाः सःतादी? मतलब कलाकारतय्‌सं झीत अन म्ये हालेत धकाः सःती। अन व किसिमं ज्या जू कि मजू ले? गुलि गुलि थासय् चाहिँ, हजुर, व हे खः। जस्तै आः दक्व प्रोग्रामय् चाहिँ पारिश्रमिक बिउ धइगु नं मरु। गुलि गुलि पारिश्रमिक बियाः अथे याःपिं नं जू। आः गुलि थासय् जस्तै सपोजया लागि झी नेवाः समुदायया खँ ल्हाये चाहिँ, गन चाहिँ छगू टोलय् चाहिँ छगू प्रोग्राम जुयाच्वनी का। अथवा चाहिँ झी समयबजि कार्यक्रमय् जुइ, समयबजि कार्यक्रमय् प्रायः चाहिँ झी म्युजिकल प्रोग्राम तयेगु चलन दु। आः छगू थासय् थःगु त्वाःया कथं चाहिँ मेगु त्वालय् चाहिँ अथवा चाहिँ मेगु पासापिनिगु कथं चाहिँ सःता हे। अय् टाइमय् चाहिँ थःम्हं चाहिँ आः जि ध्यबा मदय्‌क म्ये हाले मखु धाये नं मिले मजुल। पारिश्रमिक मदय्‌क म्ये हाले धाये नं मिले मजुल। हानं झी नेवाः क्षेत्रय् छगू पहिले इमिसं छु धाइ धाःसा चाहिँ, यक्व स्वयाः नि राजि छगू ग्वाहालि कथं चाहिँ थथे यानाबीमाल धयादी। र झीसं धाये नं ज्यामछिन। तर जुन चाहिँ छगू प्रोफेसनल हिसाबं चाहिँ छगू चाहिँ म्युजिकल प्रोग्राम याइ नि, व थासय् चाहिँ झीसं चाहिँ पारिश्रमिक माः थें च्वं का। छिनाप मेगु खँल्हाबल्हा यायेगु जुइ जुइ। झी ज्याझ्वःस हाकनं छकः पलख दिपाः कायेगु जुइ। दिपाः लिपा हाकनं लसकुस यानाच्वना छिकपिन्त। थौं सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस नेपाल भाषा ख्यलय् थःगु म्येपाखें छगू टर्निङ पोइन्ट कयादीम्ह कलाकार भाजु राजेश महर्जन नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। गुम्हेसिया म्ये जिगु बैंसं धाल धाःगु छपु ज्वः म्ये दु, छपु डुएट म्ये दु, थ्व तसकं लोकंह्वाःगु म्ये खः। वय्कः नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। हजुर, सुभाय्। ब्वलुं। हजुर, हजुर। थ्व दु नि। हजुर। आः न्हाचः न्ह्याइपुक छि खँ नं जुल। आः छि थःगु व्यवसाय थःगु थासय् दये दु, म्ये हाःम्ह कलाकार कथं छितः म्हस्या नं च्वं दु। हजुर। अथे खःसां नं छि व कथं मलाःसां नं छिसं छगू होस्टेल नं चाय्‌का दु धाःगु न्यने दु। हजुर। व होस्टेल गज्याःगु होस्टेल खः? व चाहिँ जिगु नाप नापं छगू व्यवसाय नाप नापं तुं छगू होस्टेल चाहिँ छगू गर्ल्स होस्टेल। व छगू नं जिं सञ्चालन यानाच्वनागु दु। व चाहिँ खास चाहिँ जिगु मिसेसं ह्यान्डल याइ व चाहिँ। अन चाहिँ जिं खास चाहिँ होस्टेल है, मतलब चाहिँ गर्ल्स होस्टेल चाहिँ गर्ल्स जक एलाउड दु का चाहिँ। गन चाहिँ पिनिसं, पिनि जिल्लासं वया चाहिँ थन झीगु थासय् चाहिँ आः जस्तै कलेज ब्वं वइपिं। ब्वं वइपिं अथवा चाहिँ नाप नापं थन हे तुं जब याइपिं, अय्‌पिनि लागि चाहिँ खास चाहिँ इपिं चाहिँ गुलिसं चाहिँ जस्तै पिनिसं छ्वया हइ छगू म्ह्याय्‌मस्त। म्ह्याय्‌मस्त छ्वया हइबलय् चाहिँ छगू आः गन तये वले सा? क्वथा कयाः तये धाःसा कि भचा मिसा समस्या जुइ। व हिसाबं चाहिँ झीगु छगू होस्टेलय् तल धाःसा चाहिँ होस्टेलय् छगू गार्जियन हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ कन्ट्रोल यानाः स्वया अथे यानाच्वनागु दु। स्वयेगु हिसाबं चाहिँ छगू होस्टेल सञ्चालन यानाच्वनागु दु जिं। यानाच्वनागु दु। व चाहिँ पुरा ह्यान्डल चाहिँ होस्टेल ओनर धया चाहिँ जिगु मिसेसं चाहिँ कन्ट्रोल यानाच्वनागु दु का व चाहिँ। चाय्‌कादिउ गुलि दत? थ्व चाय्‌कागु ला खास जिगु, झीगु थ्व ललितपुरय् भचा पुलांपुरय् होस्टेल खः थ्व। पद्म गर्ल्स होस्टेल धया थ्व जिगु चाहिँ। आः चाहिँ थ्व पुल्चोक साइडय् चाहिँ खोले अथे जुयाच्वंगु दु। लगभग थ्व 6-7 वर्ष दत। जिं सञ्चालन यानाच्वना। धाइले थ्व व ई धुंकाः थुगु लकडाउन ई जुयाच्वंगु दु। अले उके होस्टेलय् गुलि प्रभाव लानाच्वंगु दु? यक्व प्रभाव जू दु उके चाहिँ। जस्तै होस्टेलय् चाहिँ जिगु चाहिँ मस्त चाहिँ न्हापा चाहिँ भचा फुल्ली फुल्ली जा जा थें जू खः। आः थ्व टाइमय् चाहिँ लगभग 8-10 जना ला मतलब त्वःता वनीगु हिसाबं चाहिँ खँ ल्हानाः चाहिँ त्वःता वन। गुलिसिं चाहिँ लगभग बच्छि धाइसे चाहिँ बिदाइ हिसाबं चाहिँ छेँ वनाच्वंपिं दु। प्रभाव ला जुइ हे जुइ पक्का नं। आः थ्व संसारय् थथे जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ जिगु छगू जक अथे मजुइ धइगु ला जुइ मखु। थ्व नि, आः संगीतय् छकः नं क्वहां वये। आः गथे कि छिगु टर्निङ पोइन्ट धाःसा यक्व खँ नं जुल। हजुर। त अथे खःसां छिसं व स्टेजय् हालादीबलय् गु नेवाः म्ये, लिसें खस भाषा हालादीगु खँय् म्ये। हजुर। व हालादीगु झ्वलय् छि नेवाः भाषा हाले स्टेजय् व खस भाषा हाले छु पाः खने दु? नेवाः व खँय् ला यक्व भिन्नता दु। छि व अडियन्सतय्‌सं गु खँ स्वयेगु या? नेपाली जो खस भाषाया हिसाबं प्रोग्रामय् वनीबलय् चाहिँ छगू मेगु हे तरिकां चाहिँ प्रोग्राम प्रेजेन्ट नं जुइ जुल, मेगु तरिकां चाहिँ प्रोग्राम अथे नं प्रोग्राम अर्गनाइज नं जुइ जुल। आः झी नेपाल भाषात चाहिँ सीमित झी नेवाःत जक अथे जुइगु थाय् जुल। झी नेवाः प्रोग्रामत गन यात धया धाःसा नं छगू चाहिँ झी नेवाःया जुइ नि जस्तै न्हाचः धाःथें तुं छुं ओकेजनली जक प्रोग्रामत यानाच्वनी अन चाहिँ। तर त खस भाषा याबलय् चाहिँ छगू चाहिँ एकदम अर्गनाइज तःधंगु हिसाबं दु नि। इमिसं चाहिँ दक्व थासय् चाहिँ इमिसं चाहिँ एड नं काये फु हिसाबं चाहिँ प्रोग्राम हे इमिसं चाहिँ तःधंगु हिसाबं याइ। हिसाबं याइबलय् चाहिँ खास झीपट्टि हिसाबं ला खस भाषा एकदम बांलाःगु हिसाबं जुइ खः। तर अय्‌सां नं थःपट्टि नेपाल भाषापट्टि थः हिसाबं याले द चाहिँ प्रोग्राम याबलय् चाहिँ थःपट्टि नेपाल भाषा प्रोग्राम न्ह्याइपुसे का। थ्व दु नि, संगीत ख्यः नाप नापं छिसं गु व्यवसाय कःघानाच्वंगु दु, उइत ज्वनातःगु दु। व थें नं छिसं छुं कथं फिल्मय् नं छिगु लगानी दु धाःगु नं न्यने दु थें च्वं, अले खः? फिल्मय् लगानी धाये ला मखु। थ्व चाहिँ गथे धाःसा चाहिँ छगू चाहिँ जिमिपट्टि छगू ग्रुप छगू दु। ग्रुप चाहिँ सुखावती मल्टी प्रोडक्सन धया चाहिँ छगू चाहिँ जिमिपट्टि ग्रुप अथे यानातःगु दु। व पाखें चाहिँ छुं फिल्म जक मखु कि छुं चाहिँ म्युजिक प्रोग्राम सोत। व नाप नापं चाहिँ मेगुपट्टि छुं म्युजिकल भिडियो दय्केगु अय्‌पट्टि तरिकां यानाच्वनागु खः। व पाखें चाहिँ छगू चाहिँ नेपाल भाषापट्टि छपु फिल्म दय्केगु धया खँ चाहिँ जुयाच्वंगु दु, तर थथे तुं थथे यायेगु धया चाहिँ खँ चाहिँ जुयाच्वंगु मदु नि। धाइले व प्रोडक्सन पाखें छि छम्ह कलाकार जूगु नातां छितः गुलि तक लबः जुयाच्वंगु दु ले सा? पक्का नं आः व थःपिन्सं तुं अथे यानाच्वंगु हिसाबं चाहिँ जुन प्रोग्राम जुल लागि जुया जुइ टाइमय्, अथवा छुं अथे टाइमय् थःत नं भचा अपर्च्युनिटी दइगु ला जुया जुल होला। आः दु नि, थ्व छि सेलेब्स टक टाइम, थ्व सेलेब्स टक टाइम स्वयाच्वनादीपिं भाजु मय्‌जुपिन्त छगू धायेमाःसा गथे कि छिप्रति छिगु म्ये न्यनाः प्रभाव जूपिं, लिच्वः लाःपिं या जिं नं थ्व किसिमं छम्ह म्ये हालाः पिहां वये या छुं किसिमं न्हूपिन्त छगू छुं कथं सन्देश हसना बीमाःसा छु धाइ? वय्‌कःपिं कलाकार छगू प्रतिभा दयाः नं, छगू सः दयाः नं वय्‌कःपिन्के छगू बजेटया अभाव जुयाच्वनी, ध्यबा मदयाच्वनी, ग्वाहालि कायेथाय् मसियाच्वनी। या छिपाखें या छि प्रोडक्सनपाखें गय् ग्वाहालि दइ थें च्वं? प्रोडक्सनपाखें ला आः चाहिँ छगू चाहिँ व चाहिँ आः ग्रुप अथे जुया चाहिँ जि याकःचा चाहिँ थथे धया धाये ला ज्यामछि। तर अय्‌सां नं गुलिं न्हूपिं वःपिं, न्हूपिं एकदम अथे जूपिं दक्वसिबय् न्हापां ला छगू थःयुपति चाहिँ बांलाःपति सः दय्‌काः, बांलाक सय्‌काः व धाःसा ला एकदम बांलाःपति चिज खः। व नाप नाप चाहिँ जस्तै आर्थिक प्रभाव, आर्थिक चाहिँ थाकुया च्वंपिन्त चाहिँ झी नेवाःलय् चाहिँ न्हाचः जिं धाये थें तुं, जिगु हिसाबं याना थें तुं छगू झी ला यक्व पासा भाइपिं सकलें दु। पासापिनिपाखें नं छगू सहयोगया हिसाबं कयाः यात धाःसा नं अझ न्ह्यःने वनेगु चाहिँ लँपु नं दु, ओके। नाप नाप चाहिँ आः झीपति प्रोडक्सनपाखें नं अथे जुल धाःसा चाहिँ झी प्रोडक्सन अथवा चाहिँ झीपति ग्रुपय् चाहिँ खँ ल्हानाः चाहिँ छुं अथेपिं दर्ता यात धाःसा चाहिँ जिं नं व खँ ल्हाना ब्यु चाहिँ जिं अथे याये। थ्व संगीतया झ्वलय् छगू धायेमाःसा, गथे छिसं नेवाः म्ये नं हालातयादीगु दु हे जुल, लिसें खस भाषां दु जुल। हजुर। उकथं स्टेजय् झाइबलय् छुं दुने अज्याःगु म्हाइपु, छगू न्ह्याइपु, छगू छुं खँ लुमं? आः, थ्व अथे का, गथे धाःसा चाहिँ स्टेजय् वनीबलय् फेरि खँ चाहिँ जुल। न्ह्याइपु नं म्हाइपु नं छगूपति खँ का थ्व चाहिँ। जस्तै न्ह्याथाय् प्रोग्राम वनीबलय् नं, जस्तै प्रोग्रामलय् छकः चाहिँ जि होली प्रोग्रामय् वनागु। होली खास चाहिँ खस भाषी प्रोग्रामय् वनागु। यक्वस्यां चाहिँ अन हुटिङ चाहिँ जिगु बैसंपति हुटिङ वल छ। होली प्रोग्रामय् वनागु, नेपालीपति प्रोग्रामय् वनागु जि। जिगु बैसं धयाः चाहिँ मनूतय्‌सं हुटिङ वल। व टाइमय् चाहिँ गथे जुल धाःसा चाहिँ फर्स्ट फर्स्ट टाइमय् खः व टाइमय् चाहिँ। म्ये चले जुल, एकदम अथे टाइमय् चाहिँ होलीपति प्रोग्रामय् वनागु। लास्ट थ्व जेसिसयुपति कम्पाउन्डय् गन दुने याःगु खः। अन याःबलय् चाहिँ अथे सायद नेवाःत नं यक्व दु जुइमाः व चाहिँ जिगु बैसं चाहिँ एकदम हुटिङ वल। व टाइमय् चाहिँ अले म्ये हालेगुपति जिगु बैसं हाले धयाः यानाबलय् चाहिँ अले ट्र्याकय् हालेमाल। ट्र्याकय् हालेमालीबलय् चाहिँ वरिष्ठ गायिका देविका वन्दना जुल। वय्‌कः मरु। वय्‌कः मरुबलय् चाहिँ ट्र्याकय् चाहिँ वय्‌कःया सः तया। थःयु पार्ट चाहिँ जिं हालेबलय् चाहिँ छगू चाहिँ न्ह्याइपु कथं नं जुल। म्ये चाहिँ, म्ये यानाः चाहिँ एकदम न्ह्याइपुसे नं सकसित। तर वय्‌कः नं दुसा अझ न्ह्याइपुसे नि धइगु हिसाबं चाहिँ, जिं चाहिँ भचा फिल जुल का चाहिँ। व चाहिँ भचा न्ह्याइपु नं म्हाइपु नं हिसाबं चाहिँ अथे जुल का। तर गुलि गुलि चाहिँ आः वय्‌कः ला एकदम बिजी जुयाच्वनी टाइम, बिजी जुयाच्वनी जुल, वरिष्ठ गायिका देविका वन्दना। वय्‌कः थन मदीगु टाइमय् चाहिँ, जस्तै बुटवल झाइच्वनी वय्‌कः। थन मदीगु टाइमय् चाहिँ झीपति नर्मल्ली प्रोग्राम दन धइगु गुलि गुलि। अय् प्रोग्रामय् वनेबलय् चाहिँ जिं ट्र्याक याना हाला का। वय्‌कः सः तया। वय्‌कः सः तया, हजुर। न्हाचः न्ह्यसः थ्व लुमंगु खः। हजुर। छितः स्टेजय् सःतेबलय् वय्‌कः छम्ह उकिं नां जाःम्ह लिमलाःम्ह कलाकार खः। स्टेजय् गय् यानाः हालादी धइगु हिसाबं छिसं गुबा हजुर, हजुर। अले, हजुर, हजुर। थ्वया लागि चाहिँ प्रायः मनूतय्‌त थ्व म्ये कण्ठय् वः छु। प्रायः मनूतय्‌त वः का जिं चाहिँ छगू हानं मेगु छगू घटना नं गथे धाःसा छकः पिकनिकय् वनागु जि। पिकनिकय् वनागु क्रमय् विभिन्न थौंकन्हय् ला अब खारोके हालेपति यक्व दु नि। सकसियां पासापिसं हालात नं, अले जिगु बैसं हालेमाल, हालेमाल धयाः धाल। अब व नं मतलब चाहिँ थ्व म्ये पिहां वया फर्स्ट फर्स्ट टाइमय् लाः का। जिके ट्र्याक मरु। जिके ट्र्याक मरु। अले जिके चाहिँ दुपति चाहिँ व देविका दिदीया सः जक दुपति ट्र्याक दयाच्वन। व नापं हालियो, नापं हालियो धाल बा। जिके ट्र्याक मरु, उइके ट्र्याक दु नि। व गन ट्र्याक हले मस्यू जिं। उइके ट्र्याक दु, अले मिसंपति म्ये हालेत चाहिँ मिसय् पार्ट जिं हाले धयाः धाल छु। मिसय् पार्ट जिं हाले धयाः धाल। उका बिना प्र्याक्टिस, बिना छुं हाले धयाः धाल। अले लिपा अले नापं हाले एकदम बांलाक हाल छु। अय्‌जुयाः चाहिँ थ्व म्ये चाहिँ यक्व कलाकारत दु। गन प्रोग्राम वनीबलय् चाहिँ गुलिं गुलिं थासय् चाहिँ दिदीया सः तया ट्र्याक हालेमाली। तर गुलिंसं चाहिँ झी कलाकार टाइमय् थः याकः जक मजुइबलय् मेपिं मेगु प्रोग्राम दय्‌बलय् चाहिँ यक्व कलाकार पासापिन्सं तुं जिं सपोर्ट याये धइगु हिसाबं चाहिँ सपोर्टिङ जुयाच्वंगु दु का थुके चाहिँ। छगू दु नि, जस्तै आः छि राजेश महर्जन, हला, आः थ्व नां नं कमन नां खः। हजुर, हजुर। उथें नं झी नं स्वये मनू दु, उबलय् झी कलाकारतय्‌त फुटबल म्हितकूगु कार्यक्रम जुल, फुटसलय्। व झ्वलय् चाहिँ सुखावती प्रोडक्सनया थ्व झ्वलय् चाहिँ छि नां ज्वलाम्ह राजेश महर्जन धयाः ला, जिं ए, का म्हस्यूम्ह छम्ह वल। हजुर, हजुर। धकाः जिं वइसं मतिइ तया, तर अन मेम्ह राजेश महर्जन। मेम्ह राजेश महर्जन, हजुर। उकथं नां ज्वलेबलय् भचा मछिंगु या न्ह्याइपुगु छु अनुभव दु? आः वय्‌कलं राजेश महर्जन धयाः धाइबलय् ला छगू ला आः पासापिं यंतुं खः। मला छगू ला आः झी मित जुया धायेमाल वय्‌कः ला। छगू यंतुं नां जूबलय् मला। वय्‌कलं झीपिं थ्व नेपाल भाषा क्षेत्रय् चाहिँ एकदम बांलाःम्ह कलाकार खः वय्‌कलं छ। तर वय्‌कलं चाहिँ छगू नां तुं जुरे जुया दकलय् पहिले मस्यू जिं। नां चाहिँ वय्‌कः चाहिँ राजेश महर्जन नेवाः धयाः चाहिँ अथवा चाहिँ किपू धयाः चाहिँ व नां तुं किपुली च्वंपिं जुया। जिं चाहिँ राजेश महर्जन हे धयाः थिनाच्वना। वय्‌कलं चाहिँ छगू थःयुपति वय्‌कःया पहिचान दय्‌केगु लागि चाहिँ राजेश महर्जन नेवाः धयाः चाहिँ टाइटल तयातःगु दु वय्‌कलं। चाहिँ आः गुलिं गुलिं चाहिँ न्ह्याइपुसे पासापिं वय्‌कलं नां पुरा लाइबलय् चाहिँ छगू अथें तुं छिसं धाःगु प्रोग्रामय् चाहिँ झीपिं मल्टी प्रोडक्सन, सुखावती मल्टी प्रोडक्सन छगू चाहिँ प्रोग्राम यानागु दुबलय् चाहिँ। अले दक्व थःयु पासापिं वःपिन्सं नं यक्वस्यां वःपिं जुल। अले पासापिन्सं गथे जुल धाःसा चाहिँ सःता हाल। झीसं व टाइमय् चाहिँ राजेश महर्जन नेवाःयात नं झीसं चाहिँ छगू उइत चाहिँ प्रायोरिटी ब्यू जुल। प्रायोरिटी ब्यू जुल। अले म्ये हालेगु क्रमय् चाहिँ सकसियां राजेश महर्जन धयाः सःतल। पासापिन्सं चाहिँ जि वइ धयाच्वन खनी, अले मेमरी पासा वल खनी। अथे नं जू। थ्व छगू कमन नां जुल, थुकिं नं जुइ फु। हजुर, खः, खः, व चाहिँ। आः छगू मेगु धइसं गथे कि छिसं थ्व नेवाः ख्यलय् थःगु ई बियाः व कथं चाहिँ न्हापा स्वंगू प्यंगू एल्बम पिकनादी धुंकूसां गु कथं राजेश महर्जन का म्हसीके थाकय् च्वंगु इलय्, हजुर, हजुर। छिगु टर्निङ पोइन्ट गु छगू हिउपाः वःगु खः, छगू चेन्ज वःगु खः। आः भविष्य थ्व लकडाउन धुंकाः जिं थःगु किसिमं छगू याये, या थःगु किसिमं छगू पहिचान दय्‌के, छगू म्हसीका दय्‌के, छगू म्ये तयार जुइ या याये धइगु छुं आः लकडाउन इलय् जुयाच्वंगु दु थें? लकडाउनय् इलय् चाहिँ थथे धयाः ला अथे यानाच्वना मदु। थौंकन्हय् चाहिँ थथे धयाः चाहिँ पासापिं नं म्युजिक एरेन्ज याइपिं पासापिं नं खासै अथे ला नाप मलाःगु जुयाः चाहिँ खासै थथे ला मदुनि। तर व स्वयां न्ह्यः चाहिँ जिं न्हाचः धाये थें तुं छगू वरिष्ठ गायिका देविका दिदी नाप तुं छगू मेगु ज्वः म्ये चाहिँ पिकायेगु चाहिँ अथे यानाच्वनागु दु। उकिया लागि तयार जुयाच्वंगु। हजुर, उकिया लागि चाहिँ तयार जुयाच्वनागु दु। अथे संगीत क्षेत्रय् त गथे कि न्हाचः छिसं झीत थन निपु म्ये न्यंकादिल। छुं छुं ज्वः। उलि हे नं छित नुगः क्वसाःम्ह या छित यःम्ह छुं कलाकारया छुं निज्वः पिज्वः म्ये न्यंकादी माःसा सुया म्ये न्यंकादी? खला झीगु नेपाल भाषाय् यक्व वरिष्ठ अग्रजपिं वय्‌कःपिं दु। वय्‌कःपिं नाप नाप तुं अथे जूसां नं झी मतलब म्ये हालामि नाप नाप ख्यालि जुजु धायेमाल। ख्यालि जुजुपाखें वय्‌कःपिं म्ये नं न्ह्याइपुसे नं च्वं, म्ये हालेगु नं न्ह्याइपुसे च्वं, वय्‌कः दक्व चिज न्ह्याइपुम्ह मनू धाल। मला वय्‌कःया म्ये छपु न्यंके का। अवश्य, अवश्य। वय्‌कलं छपु झीगु अथें हालादीगु म्ये छपु एकदम जितः मनय् अथें जू। मनय् थिल। हथाय् चाया मते पासा धाःगु म्ये। वय्‌कःया म्ये छपु न्यंके का। अवश्य। ओके। हथाय् चाये मते पासा, हथाय् चाये मते रे। दुःख धुंकाः सुख हे वइ, हार चाये मते रे। हथाय् चाये मते पासा, हथाय् चाये मते रे। थुलि तर थ्व म्ये गन हालादीगु वय्‌कलं? वय्‌कलं हाला जिं छु फिल्मय् अथें का, जिं चाहिँ युट्युबय् वःगु, अथवा चाहिँ फेसबुकय् अथें जुयाच्वंगु, वय्‌कलं हालातःगु, वय्‌कलं नृत्य यानाः अथें यानाच्वंगु जिं न्यनागु खः। अले चाहिँ व म्ये चाहिँ जितः भचा अथें जूगु, वय्‌कलं हालातःगु म्ये चाहिँ। छगू हानं थ्व सन्देशमूलक म्ये नं जुल। अवश्य। अय् जुयाः चाहिँ। झी नेवाः भाय्‌या छगू लोक लसय् धाये, छगू ब्यांचुलि लसय् लाःगु। हजुर, हजुर। आः दुने थ्व संगीतय् छिसं व कथं ई बी बी छितः छगू म्हसीका नं दये धुंकल। थ्व हे झ्वलय् छिगु परिवारय् नं छि थः मस्त या सुं कथं संगीतय् वये मदुपिं या छि थः अबुप्रति, थःप्रति या व कथं नुगः क्वसाय्‌काः व मस्त हालेगु इच्छा तःगु दु कि मदु ले? थःगु मस्त नं तुं। थःगु मस्त ला जिगु मस्त नं छगू संगीतय् चाहिँ इमित नं दजगाः ला दु इमित नं। तर इमित नं चाहिँ बिस्तारै स्यना वना, इमित चाहिँ थः प्र्याक्टिस याइबलय् चाहिँ इपिं नं न्ह्यःने न्ह्यःने वयाः हाः वयाच्वनी। इमित नं चाहिँ छगू संगीतय् लगय् यानाः चाहिँ अथे यायेगु चाहिँ थें दु। मस्त छेँय् जस्तै या झी भिन्चापिं, इपिं नं वयाः चाहिँ सय्‌केगु थें दु, अथे यायेगु थें इमित नं भुरिभुरि स्यना अथे चाहिँ याना। दु, थःगु हिसाबं अथे यानाच्वंगु चाहिँ दु का। थ्व व कथं चाहिँ परिवारया खँ खःसां नं छगू धायेगु गथे कि नकतिनि नकतिनि वःगु संगीतया इलय्। हजुर। छिगु छम्ह थः दुखिना झायादीगु इलय् ध्यबा नं खर्च जुयाच्वंगु दु। व कथं म्हसीका नं मदयाच्वंगु। छितः खासै उलि म्हमस्यूयाच्वंगु इलय्। हजुर, हजुर। आः ला म्हसी धुंकल। हजुर, हजुर। तर अथे खःसां व इलय् गय् धाये, मांबौपिन्सं छु धायेगु या, थ्व म्वाःमवंबलय् ध्यबा खर्च जुल, थ्व फी खर्च याये थें जुल, या छुं किसिमं मखु खँ धायेगु या, या मखु जुइमाः। हजुर, हजुर। गय् खः, खँ गय् हःपाः थ्व चाहिँ गथे धाःसा चाहिँ संगीत क्षेत्रय् लगय् जुइत दकलय् पहिला म्युजिक छुं सय्‌का वनेत, अथे जूबलय् चाहिँ व टाइमय् चाहिँ छेँय् परिवारपाखें नं ग्वाहालि ला दु हे पक्का जुल। छेँय् मांपिन्सं, बापिन्सं व टाइमय् चाहिँ जि क्लास 9, 10 ब्वनाच्वंगु टाइमय् गिटार सय्‌का वनागु टाइमय्, छेँय् मांपिन्सं तुं छगू हौसला बियाः जि खास सय्‌का वनागु खः। व नाप नाप बिस्तारै सय्‌का वनाः छगू ब्यान्ड नं जिमिसं इस्टाब्लिस याना। क्लास 9 नं हे जिमिसं छगू ब्यान्ड छगू दय्‌काः चाहिँ स्कुलय् पट्टि छुं प्रोग्रामय् चाहिँ जिमिसं पार्टिसिपेट जुयाः यानाच्वनागु खः। अले बिचय् चाहिँ पासापिं चाहिँ लाखपाख नं लगय् जुल। अले नाप नाप चाहिँ थःगु पट्टि अब छेँय् पट्टि आर्थिक अभाव दक्व चिजं यानाः चाहिँ व टाइमय् चाहिँ लगभग जिं 5-6 वर्ष चाहिँ म्युजिक ब्रेक हे यायेमाल। व धुंकाः चाहिँ लिपा, अले लिपा थःगु हे व्यवसाय थःम्हं यानाः चाहिँ बिस्तारै हानं सय्‌काः हानं अथे यानाः चाहिँ याना वना संगीतय् चाहिँ। व तरिका चाहिँ बिस्तारै याना वं थुनालक थ्यन सकसियां म्हसिया वल। तर व टाइमय् चाहिँ राजेश महर्जन धयाः ला अप्वः मनूतय्‌सं नं म्हनं मस्यू। अले स्टेज प्रोग्राम त वन, स्टेज प्रोग्रामय् वंसां नं खासै अथे जुइ मखु। व टाइमय् चाहिँ भचा संघर्ष ला संघर्ष हे जुल। अय्‌सां चाहिँ रेकर्ड यायेगु क्रमय् ध्यबा खर्च जुयाच्वनी, पब्लिसिटी यायेगु टाइमय् नं ध्यबा खर्च जुयाच्वनी। गनं प्रोग्रामय् थःम्हं म्ये हालातःसां थःगु अथे याःसां नं गनं प्रोग्रामय् थें सःति नं मखु। गनं प्रोग्रामय् सःतूसा का छुं भतिचा आम्दानी दइ धइगु हिसाबं अथे जुइ। गनं प्रोग्रामय् नं सःति मखु। अय् हिसाबं चाहिँ भचा व टाइमय् चाहिँ भचा दुःख हे लगे जू। थःम्हं थथे खर्च याना, थथे यानाच्वना नं थःगु छुं नाम मरु, छुं अथे मरु धाये चाहिँ जू। व चाहिँ। चाहिँ ला, व दुःखया ई आः वया चाहिँ भचा छुं भचा म्ये लोकंह्वाःगु चाहिँ भचा सुखया ई खः। तर छिगु म्युजिक थाय् छगू झ्वलय्, गिटार थाय् छगू झ्वलय्। आः जिं थथे छपु जिं नं म्ये दय्के, छगू लोकंह्वाइगु कथं दय्के, या छगू उकिया लागि जिं याये धइगु छुं मनय् अथे ब्वलं? आः थौंकन्हय् चाहिँ आः व हे खः, भचा चाहिँ स्टेज तताः यायेगु हिसाबं चाहिँ याःबलय् छगू धाइबलय् चाहिँ छगू चाहिँ मनय् कन्सेप्ट चाहिँ दु जिगु। जस्तै आः सफ्ट म्येत हाला चाहिँ खासै निन्हु जक जुइ थौंकन्हय्। म्ये हाली सःती थःगु सपोजया लागि सफ्ट म्येत थःम्हं तयार यानाच्वंसां नं गन प्रोग्राम वनेमाल लागि सफ्ट म्ये हालाः ला प्रोग्राम अथे जुइमखु, भचा डान्सिङ टाइपया म्ये। अय् टाइपया म्ये भचा स्टेजय् वने धाःसा अथे खः, गथे कि यदि व हाल धाःसा व म्ये हाः न्ह्याः जूसां व गु म्युजिक थाइबलय् व बेस वइ, व रिदम, ड्रम आवाज वइबलय् उकिं मनू झुमी कि। हजुर, हजुर। जुइ डान्स जुल, व म्ये वर्डिङ ध्यान मदत थें जुल। मदत, व नं खः। आम हिसाबं नं खः। जस्तै आः सफ्ट म्ये जुयाः चाहिँ वर्डिङ एकदम बांलाना च्वनी। तर व स्टेजय् हालीबलय् चाहिँ खासै अथे दइ मखु। अथे जुयाः चाहिँ, अय्‌जुयाः चाहिँ थौंकन्हय् चाहिँ स्टेजय् हालेत चाहिँ भचा रकिङ टाइपया माथें नं अथे जुइ वा। छिनाप थौं यक्व न्ह्याइपुक खँ नं जुल। छि थुगु संगीत ख्यलय् टर्निङ पोइन्ट व नं छिगु किसिमं जुल। अकथं छिगु अझ पलाः सुथां लायेमा, अझ छि बांलायेमा, छिगु संगीत ख्यः अझ चकेनेमा थ्व मनंतुना चाहिँ छि नेपाः च्यानल पुचःपाखें नं। दकलय् लिपा छि थ्व नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं छि फ्यानत, छित यय्‌कादीपिं, छित थन थ्यंकादीपिन्त छगू विशेष खँ छु दु? दक्वसिबें न्हापा थ्व नेपाः च्यानल स्वयादीपिं स्वकुमि भाजुपिन्त जि राजेश महर्जनपाखें ज्वजलपा। छिकपिन्सं जिगु प्रति थ्व जिगु बैसं म्ये यय्‌कादिल। नाप नापं थ्व म्ये जिगु बैसं यानाः चाहिँ मेगु म्येत नं चाहिँ न्हापायागु प्रति अगाडि न्ह्यःने च्वंगु प्रति म्येत नं स्वयाः भ्युअर्स बढे यानाः चाहिँ यक्व माया यानादिल। अथें तुं आः वइगु मेगु प्रति म्येत नं स्वयाः यक्व यक्व माया यानादी धइगु चाहिँ जिगु भित्री आत्मा थें अथें दु। नाप नापं चाहिँ थ्व जिगु प्रति नेपाल भाषा जक म्ये मखु, मेगु खस भाषा, नेपाल भाषाया म्येत नं दु। अले नाप नापं चाहिँ जिगु युट्युबय् चाहिँ व नेपाल भाषाया प्रति म्येत नं भिजुअलत नं दु। जस्तै नकतिनि न्हाचः धाइथें तुं वरिष्ठ गायिका देविका बन्धन नापं तुं हालादीपिगु आँखै झ्यालेमा धाःबलय् व म्ये नं पपुलर हे जुयाच्वंगु दु। व म्येपिन्त नं छिकपिन्सं तुं थथे माया यानाः चाहिँ यानाबिल धाःसा जिगु एकदम भित्री आत्मा थें चाहिँ खुसी जुइ धइगु हिसाबं चाहिँ छिकपिन्त अथे यानाच्वना चाहिँ। यक्व सुभाय् छित। अले थ्व झी नेपाः च्यानलपाखें थ्व चिच्चरं छगू मतिनाया चिं छित लःल्हानाच्वना। हजुर। हजुर, यक्व सुभाय्। यक्व सुभाय्, हस्, धन्यवाद। छिसं ई लाकादिल। हजुर। उकथं छिगु अझ पलाः सुथां लायेमा। हस्, सुभाय्, सुभाय्। मनसुवा दु। अले पासापिं थौं झीगु खँल्हाबल्हा जुल। नेपाल भाषा ख्यलय् इला बियादीगु खः वय्‌कलं म्ये हालाः। तर अथे खःसां वय्‌कःया ह्यूपाः वःगु म्ये धइगु जिगु बैसं धाल। थ्व म्ये विषयलय् झी न्हाचः ताःहाकः खँल्हाबल्हा जुल। अले व कथं हे वय्‌कः अझ पलाः सुथां लायेमा। अझ छिकपिनिगु मतिना तिबः हःपाः वय्‌कःयात जक मखु, झी थ्व नेपाः च्यानलयात नं बियादिसँ। थ्व हे धासें उजं फ्वनाच्वना। लिपा नापलाके जुइ, थौंयात बाय्, सुभाय्।